हंसी से भरपूर अउ मजेदार वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो सट ले अउ ये घंटा ला दबाओ फट ले, ताकि हमर वीडियो आप मन ला मिले सबले पहली। चंदा कस चेहरा हे, बंगाला कस तोर गाल हे, गुलाब कस तोर होंठ हे, जम्मो चीज कमाल हे। झन समझबे मोला नाजुक कली, लड़की के जात हे, भिलाई के लोहा असन जबर मोर हाथ हे। अरे ददा रे, ये तो मोर सपना म घलो नहीं छोड़त भाई। ये ददा, ये टूरी त मोला हर जगह ईच ऊच दिखत हे। मैं रियल में हूँ। जान गे, जान गे। हाँ, आन बैठ ना, आन बैठ। वैसे क्या करते हो? ज्यादा कुछ नहीं, बस कुछ। हाँ, समझ गई, समझ गई, कुछ नहीं करते होगे। ओए, तोर असन ना पचासों टूरी ल घुमात हों। ओ, मतलब इतने अमीर हो? वो का है ना, मैं ऑटो रिक्शा चलात हों। अरे, मोरो घर के अलग ही किस्सा है। कैसे? दाई किहिस भात खा ले, मैं केहेंव नहीं खाऊं। तहन बाबू ह लौड़ी धर के आगे। फिर? फिर का होही, दोनों ल खाय ल पर गे। खैर, वो सब ला छोड़, मैं कल ना एक ठो सपना देखे हूँ। क्या? कि तोर मोर ना बिहाव होत हे। ओती देख ना, ओती, ओती देख। एक मिनट, एक मिनट, एक ही हार क्यों? एती आ ना, का करबे यार, गरीब आदमी हूँ, दू ठन हार ले बर पैसा नहीं रहिस हे। अउ गरीब आदमी गरीब सपना यार, कैसे करबे? वइसे भी वीडियो बनाए बजट कम रहिस ना। आगे? देख ना, देख ना। यहाँ बांस कस बाढ़ गे, हार कैसे पहिराऊं? मुझे क्या पता? अते लंगोड़वी कहाँ के? क्या बोले? कुछ नहीं, कुछ नहीं। ओहो, का नगिया गे रे। मैं तुमको बांस टाइप दिखती हूँ क्या? अब सपना हरे, अब सपना हरे, मैं का करहूँ? पूरा गरीब हो यार। मेरे तरफ देखो, मेरे पास एक घर है, मेरे पास एक गाड़ी है, तुम्हारे पास क्या है? मोर पास मइल हे, मइल। चाट के देखो, अच्छा लगथे। दिल एक मंदिर हे, ये मा तैं आजा। ये का करत हस? मंदिर में जाने के पहले चप्पल उतारते हैं ना, वही कर रही हूँ। तोर पाँव परत हूँ दाई, कहीं नहीं जाना है, इही मेर रहा। और कैसे आजकल कॉल नहीं करते, प्यार नहीं है क्या? प्यार तो बिकट हे वो, पर का करबे, बैलेंस कम हे। पगली तेरे प्यार में मैं पगला हो गया, पगली तेरे प्यार में मैं पगला हो गया, नी जानो कैसे रातों रात बैलेंस सिरा गया। वो का हे ना, आजकल जियो अपन प्लान ला बदल दे हे ना, तेकरे सेती हरे। चलो ना कहीं घूमने चलते हैं, मैं बहुत बोर हो रही हूँ। कहाँ घूमे जाबे बही? ऐसे करथन, खेत डहर जाथन। वो का हे ना, वो बेंदरा कुदाय ल लगही ना खेत में। आज बाबू नहीं गे हे ना। ओहो, मैं कहीं घूमने, कुछ अच्छे जगह घूमने चलते हैं बोल रही हूँ, जैसे कि मूवी। का इलिम फिलिम जाबे बही? चलो ना यार, टॉयलेट चलते हैं। टार भाई, हम टूरी मन सन नहीं जान, हमला लाज लगथे। हम कभू गे नहीं ना टूरी मन सन। अउ वैसे भी हमर बाबू हमला मना करथे। ओए हेलो, मैं मूवी की बात कर रही थी, चलो ना यार। तो देखबे च वो। चल, तोला देखाथों, चल। अपन आँखी ल बंद कर तो। क्यों? अरे बंद कर ना एक कनी। हाँ। टन टन। देख तो। ये अरे, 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 थाम, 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 थाम। छी। अरे, पसंद नहीं क्या भाई? वो का है ना, एक महीना ले धोवाय नहीं ना, तेकर सेती रे। पागल, मैं मूवी की बात कर रही थी, टॉयलेट प्रेम कथा। अच्छा, अइसे का? ए दाई। ए दाई। माँ कसम, ए टूरी बिक्कट दोए दोए मारे भाई, बिक्कट दोने भाई। जब जब ए टूरी हंसे ना, तब तब मैं रोहों भाई, तब तब मैं रोहों। हाँ। राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, आज हमर सामने हे टिकटॉकर, छत्तीसगढ़िया टिकटॉकर अक्की सिन्हा भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई अक्की सिन्हा। आप सब झन ला बतात खुशी होवत हे कि अवइया 22 नवंबर को हमर गृह ग्राम धमधा में, हमर धर्म नगरी धमधा में मीटअप होने वाला हे और आप सबो झन मन आमंत्रित हो। तो सबो बड़े तादाद में आहू, हमन ला आशीर्वाद दुहू, हमन ला बहुत अच्छा लगही कि आप मन के आशीर्वाद हमर तक पहुँचे। तो सब आ सकथो भाई, ऐसे कोई नहीं है कि जो टिकटॉक नहीं चलाए, जो टिकटॉक चलाथे, ऐसे कोई बात नहीं है, सब भाई आ सकथो। जे हमर भाई हमन ला सपोर्ट करथो, सब आ सकथे भाई, ऐसे कोई बात नहीं है कि जे नहीं चलाथे। कई झन मन कमेंट में पूछिस कि भाई हमन नहीं चलान तो आ सकथन कि नहीं आ सकन, लेकिन बिल्कुल स्वागत है आप मन के। आप मन के आशीर्वाद हमर मन लिए बहुत बड़ी दुआ के साबित करही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, एक बात वो बोलना चाहता हूँ कि धर्म धाम हमर ग्राम में पहली बार गांव डहार होवत हे। अभी तक आप मन देखे हो कि शहर डहार होथे, पहली बार आप मन ला एक मौका है बहुत बड़े बड़े मन सन मिले के और टिकटॉक बनाए के। त शर्माहू मत और घबराहू बिल्कुल मत, काबर कि हमन नहीं करात हन, तहू मन करात हो, सब झन मिलके करात हन। एक बात अउ बोलना चाहूँ कि ये सोच के बिल्कुल मत आहू कि ये मीटअप होत हे, ये सोच के आहू कि हमन मीटअप करवात हन। ठीक है भाई हो, त राम राम, जय जोहार। जय जोहार। राम राम संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला हमर मन के वीडियो? अगर अच्छा लगिस होही त प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। अउ संगवारी हो, हमर हंस झन पगली रो दुहूं के फर्स्ट पार्ट और सेकंड पार्ट घलो हावे, उहू ला देखू, बिक्कट मजेदार है। मैं लिंक डिस्क्रिप्शन में दे दे हावंव।